एक छोटी सी कथा राजा चंद की। दुनिया के मायने एक सूं बढ़ रे एक घणा भगत हुया जे, अनेक हुया जे। पण या पता कोनी जाणे कुण सा जमाना में हुया जा, लेकिन नाम छा को आज अमर। अगर इंसान कमाबो चावे ने तो नाम ने कमा सके छे, नहीं और कांई लेणा देणा कोनी। धन माल, पिसा टका, ये तो दो दिन को खेल छे। नाम ने कदे काल कोनी खावे, नाम अजर अमर रह जाए। तो लोहनगढ़ नगरी के मायने एक राजा चंद हुयो जो, राजा चंद की राणी को नाम छो राणी मलियागिरी। तो राजा चंद 99 यज्ञ करवा दिया छा एकलो ही। 100 यज्ञ के मायने एक यज्ञ बाकी रह गयो। बठीने राजा इंद्र को सिंहासन हाल उठ्यो। अगर 100 यज्ञ पूरा कर दे तो देवलोक के मायने राजा इंद्र का सिंहासन को मालिक बण जा। तो राजा इंद्र घबरा गो। और देखो भगवान राजा चंद की सत्य की कांई प्रकार से परीक्षा ले रहा छे, कांई बात हो रही है। हाँ रे राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो, राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो। अरे राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो, राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो। कुण न पायो थारो रे पार, कुण न पायो थारो। शनि महाराज मांग लियो चंद राजा को राजपाट सारो। अरे को पायो थारो पार, कुण न पायो थारो शनि महाराज। अरे शनि महाराज मांग लियो चंद राजा को राजपाट सारो। राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो। अजी राजपाट सारो मांग लियो, राजपाट सारो। अजी शनि महाराज मांग लियो चंद राजा को राजपाट सारो। अरे राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो, राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो। शनि महाराज मांग लियो चंद राजा को राजपाट सारो। सती जती प्रतापी राजा लोहनगढ़ को चंद, राणी मलियागरी सती के जन्म्या सायर नीर फरचंद। सत्य धर्म की जोत स्वर्ग में फैली लहर सबंद, प्रजा करती जय जयकार नगर में सर्व सुखी आनंद। इंद्र को इंद्रासन हाल्यायो राज कोई कोस लो म्हारो, राधा रुक्मण का, हाँ रे राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो। कुण न पायो थारो पार, कुण न पायो थारो शनि महाराज। ओ शनि महाराज खोस लियो चंद राजा को राजपाट सारो। राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो। इंद्र को इंद्रासन हाल्यायो राज कोई कोस लो म्हारो रे, राधा रुक्मण का, रुक्मण का, राधा रुक्मण का। हाँ जी, राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो। इंद्र को इंद्रासन का राज कोई कोस लो म्हारो रे, राधा रुक्मण का, राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो। राधा रुक्मण का भरतार पार कुण न पायो थारो। बोल भोमिया जी महाराज की जय। इंद्र को इंद्रासन हाल्यायो राज कोई कोस लो म्हारो। तो महाराज राजा इंद्र रोवे लगो भगवान कन जार। भगवान देख रे बोला कि राजा इंद्र तू घबराओ मत। वाह। ई दुनिया में कोई भी म्हारी भक्ति करी छे ने, मैं भक्तां की परीक्षा जरूर लेबो करूं। तो देवता को दरबार लागो, 33 करोड़ देवता ने भगवान बुला लिया, पांच पान को बीड़ो बणार सभा के मायने पटक दियो कि जो भी देवता ई बीड़ा ने खाय लो ने, वही राजा चंद का सत्य की परीक्षा ले रहा हो। तो महाराज बीड़ो पड़े पड़े ही कुम लागो, लेकिन कोई देवता की हिम्मत कोनी हुई खावे। खा जा। क्योंकि राजा चंद सत्यवादी राजा। आखिर के मायने नवग्रह के मायने शनीश्वर महाराज ने सबसे बड़ो बतायो। जीके लाग गया ना बेटा, जो पाछो नहीं छोड़ो। हाँ। शनि महाराज देखर कहे, महाराज, ई बीड़ा ने मैं खास्यूं और राजा चंद का सत्य की परीक्षा मैं ले रहा हूं ना। एक राजा चंद कांई, अयां का 1000 राजा चंद पैदा हो जाए तो मैं पाछो को छोड़ूंगा। मजा। भगवान देखर बोले, छे तो अयां कोई। शनि महाराज, वांका सत की परीक्षा ही लीजो थे, खाण ज्यान से खत्म मत करजो। ठीक है महाराज। लाग्यो देवां को दरबार, बुलायो नारद ने भगवान। लाग्यो देवां को दरबार, बुलायो नारद ने भगवान। वा नारद बोल्यो चंद राजा ने, जाणे आलम जहान। वा नारद बोल्यो चंद राजा ने, जाणे आलम जहान। यज्ञ हवन पुन दान करे वा संतां को सम्मान। यज्ञ पुन वा दान करे या संतां को सम्मान। कर दिया यज्ञ निन्याण में थे या ल्यो सांची जाण। कर दिया निन्याण में या ल्यो सांची जाण। इंद्र को इंद्रासन हाल्यायो, राज कोई कोसेलो म्हारो राजा रुक्मण का। म्हारे राजा रुक्मण का प्रचार पार न पायो थारो। इंद्र को इंद्रासन हाल्यायो, राज कोई कोसेलो म्हारो रे राजा रुक्मण का। राजा रुक्मण का प्रचार पार न पायो थारो। राजा रुक्मण का प्रचार पार न पायो थारो। चालेगो चारो रे, अब नहीं चालेगो चारो। 100 में एक यकीन, बाकी अब नहीं चालेगो चारो। अरे चालेगो चारो, अब नहीं चालेगो चारो। राजा रुक्मण का, रुक्मण का, राजा रुक्मण का। राजा रुक्मण का प्रचार पार को न पायो थारो। राजा रुक्मण का प्रचार पार को न पायो थारो। बोल जगदीश महाराज की जय। तो देखो बठीने दरबार में तो देवता का चर्चा हो री जाए, और बठीने जी रात के मायने राजा चंद की जो राणी जी मलियागरी, बींका गर्भ सूं दो लड़का को जन्म हुयो एक साथ ही। मजा। दो लड़का जन्म्या, तो राजा चंद ब्राह्मणां ने बुला और वांका वेद नक्षत्र पूछ रिया छे। हाँ साहब, 21 रुपया सुमित कुमार का। भोमिया जी महाराज की भेंट में। बोलिए शंकर भगवान की जय। राजा देख र बोले कि लो भाई ब्राह्मण हो, थे या बताओ, म्हांके ये लड़का कांई नक्षत्र में जन्म लिया छे? तो ब्राह्मण आपका वेद ने खोल र बता रिया छे कि महाराज, बात है कि जे म्हांसे खई कोनी जावे। कि भाई जो बात हो जे बताओ, कांई बात छे? कि महाराज, म्हांका वेद में या लिख्योड़ो छे। मोजी का, टन्नू का। हाँ साहब, 21 रुपया मोजी का और टन्नू का। मोजी कोनी, मोदी। कोई बात नहीं, मोदी के लिए मोदी। कि महाराज, म्हांका वेद में या लिख्यो छे कि याने जन्म लेबा से या थांको लोयनगढ़ नगरी को राजपाट छूट जालो छे। मजा। और कोई दिन थांका यां का आवला महाराज कि थे ठीकरा के मायने भोजन खावला, थाने बर्तन में को मिलणा छे। और जो या थांकी राणी छे ना मलियागरी, कोई समय के मायने काळा गधा के माळे बैठे। ये लिखियोड़ी छे म्हांका वेद के मायने। राजा ताजणो उठा लियो हाथ के मायने घोड़ा को। राणी भागर हाथ पकड़ ली, महाराज, ब्राह्मणां ने मारो मतो, यांको कांई दोष छे बिचारां को? यांका जो वेद में लिखी जे बता रिया जे तो। तो महाराज वांने दान स्नान दे दिया, विदा कर दिया। सुबह दिन हो गयो। बठीने शनि महाराज एक साधु को हिरण को रूप बणा और राजा चंद का बाग के मायने आगो। बाग का सभी पेड़ पौधा ने तोड़ दिया, पूरा बाग ने भड़ोंस दियो। शनीश्वर महाराज हिरण बण। बाग को माली जार राजा ने खबर करे कि महाराज, आपणा बाग में एक अयां को हिरण आयो छे, जे पूरा बाग को नुकसान कर दियो। तो राजा एक तीर कमान लेर बाग में आवे छे। राजा ने तो देख और शनीश्वर महाराज हिरण का रूप तो छोड़ दियो और एक साधु को रूप बणा और पेड़ के नीचे बैठ राम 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 माळा फेर। तो देखो राजा भगवान को भगत छो, ऋषि महात्मा से बहुत ही प्रसन्न छो। बी तीर का बाण ने फेंक दियो और भागर चरणां में पड़गो कि ये महाराज, थे दरबार में चालो, दान दक्षिणा मांगो, भोजन जीमो, अठे कईं बैठा जो। लेकिन राजन, म्हे थारे जद चालांगा भई, म्हांकी एक शर्त छे। कि कांई? कि थे दोनी जणा पालणो बणार मने कांधा के माळे बैठा लेर चालो ने उबाणा पगां, जद तो चालां, नी कोनी चालां रे भाई। तो राजा चंद का बाग सूं महल 1.25 कोस दूर पड़े जाए। तो राजा चंद वापस जार आपकी राणी ने कांई बात करी छे, राणी, आपणा बाग के मायने एक साधु आयो छे और भाई आ बात करी छे। हे महाराज, हाल तांई मैं सूरज भी कोनी पूज्यो, जापा में सूं 2 दिन हुया छे। 2 दिन में कोई हाल तो, अर मैं इतनी दूर कह चालूंगी कि राणी तू न चालेगी तो आपणी भक्ति के दाग लाग जागो और जाणे वो साधु आपणे कांई श्राप दे जागो। तो देखो लुगाई भी तो कोई कहे कि होणी चाहिए कि पति की बात न माने। अहे की न माने कि पति तो कांई कर दियो और बा कांई के कसे गले चाल रही। गलत सही बात। दाग लागसी भक्ति के वा ब्राह्मण देवे सराप। ल्यो तो पकड़ो म्हारो हाथ, चालसूं मत घबराओ आप। धरती जलती तवा समान पड़ गयो फीको उणियारो रे राधा रुक्मण का। हाँ रे राधा रुक्मण का, करतार पार न पायो थारो। धरती तपती तवा समान फीको पड़ गयो उणियारो रे राधा रुक्मण का, रुक्मण का, राधा रुक्मण का। हे हरे राम करतार पार कुण पायो थारो। शनि महाराज को राजा को राजपाट सारो। धरती जलती तवा समान पड़ गयो फीको उणियारो, पड़ गयो फीको उणियारो। राधा रुक्मण का, करतार पार कुण पायो थारो। कुण पायो थारो, कुण पायो थारो रे राधा रुक्मण का, रुक्मण का, राधा रुक्मण का। भैया राधा रुक्मण का, करतार पार कुण पायो थारो। राधा रुक्मण का, करतार पार कुण पायो थारो। कुण न पायो थारो रे पार, कुण न पायो थारो, पार कुण न पायो थारो। राधा रुक्मण का, करतार पार कुण न पायो थारो। धरती तपती तवा समान फीको पड़ गो उणियारो रे राधा रुक्मण का, रुक्मण का, राधा रुक्मण का। जय हो। राधा रुक्मण का, करतार पार कुण पायो थारो। राधा रुक्मण का, करतार पार कुण पायो थारो। बोल जगदम्बा भगवती की जय। कि ले राणी भक्ति के दाग लाग जागो, लेकिन पतिदेव थे घबराओ मतो, चाहे मरबो मंजूर छे, चालो। धरती जलती तवा समान पड़ गयो फीको उणियारो। तो एक उबाणा पगां राजा राणी दोनों जणा बीने पालणो बणा आपका महलां में लिया। 36 तरह को भोजन बनवा दियो, भोजन का थाल परोस दिया। लेकिन पंडित जी महाराज अब जीमो। तो शनीश्वर महाराज जो ब्राह्मण को रूप बणा राख्यो ना साधु को, बस देखर खर्च कर राजा भोजन तो बाद में जीमूंलो मैं, पण या बता तुम मने दान दक्षिणा कांई देलो? हाँ जी कहते महाराज, जो थांकी इच्छा हो जे कांई मांग लियो। कि वचन दे, तो राजा वचन दे दियो कि मने कांई कोनी चाहिए, थारे खजाना की कुंची दे दे और घोड़ा की लगाम दे दे। ब्राह्मण का जाल में राजा समझे कोनी। कहते महाराज कोई मंदिर बणाबा ताईं जमीन मांगो, पीसा टका मांगो, ई खजाना की कुंचियां को और घोड़ा की लगाम ने कांई मूंड न फोड़ला। कि राजा मांग तो लेतो, पण अब यां सलाह थारे कांई बचे को और देबा ने। कि कह्या कि जहां खजाना की कुंची में तो जितना भी महल मंदिर छे ना, जे सब म्हारा होगा। अर घोड़ा की लगाम के मायने जितनी दूर तक थारो राजपाट छो, वा राजपाट म्हारो हो चुक्यो। पहले का समय के मायने राजा अश्वमेघ घोड़ो छोड़बो करे छा, तो जाओ रो घोड़ो फिर आओ ना, पण तो राजपाट बीको हो जावो छो। अब तक कांई बच्यो? तो राजा चंद को आकाश फाटगो, आंख्यां में आंसू रोबा लगो। शनीश्वर महाराज देखर कहते कि लब जाक रोबा से कोनी पार पड़े। थारे कने कांई को बचे, दोनी लड़का थारा सायर नीर। याने अर थारी राणी ने लेर नगरी सूं बाहर निकल जा। और म्हारी नगरी के मायने अन्न तो कांई पाणी भी कोनी पियो। तो देखो बी 2 दिन का जन्मोड़ा बालकां का पालणा ने माथा के माळे मेल और दोनी जणा रवानगी होगा। चालता चालता दिन छपगो जाए। आगे गंगा जी बह रही थी, गंगा जी में पाणी बहुत बेथाक आ रह्यो। राजा चंद देखर खचे राणी ने कि ले राणी, एक काम करें, या सायर नीर को पालणो तू मने दे, और तू अठे बैठ जा ओली तीर पे, मैं इन पहली तीर छोड़ आऊं छूं और पाछे तने ले चालूंगा, तू बह जाएगी पाणी के मांय। ठीक है महाराज। तो देखो राजा चंद बी पालणा ने पहली तीर के माळे ले जार छोड़ दियो और वापस आबे लाग्यो और बस शनीश्वर महाराज बठे भी पहुंच गयो। गंगा ने जार खचे कि ले गंगा, तू जाणे तो मैं तो शनीश्वर, थारो नीर सुखा दूंगो और दुनिया में से गंगा नांव हटा दूंगो। एक काम करे, तू ई राजा चंद ने बहावा ले जा, ये तीनों प्राणा ने अलग अलग कर दे। और कहे गंगा में बहुत बेथाक पाणी छोड़ियो, तो महाराज राजा चंद ने गंगा बा हो लेगी। तो देखो, वो 2 दिन का जन्मोड़ा बालक पहली तीरा रो रिया छे और राणी ओली तीर पर रो री छे और राजा चंद गंगा जी में बहतो हुयो जा रियो छे। तो राणी कांई प्रकार से विलाप कर री छे और कांई कह री छे गंगा माता ने? हाय गंगा आछो काढ़्यो ए मोसो बर दिखा मैं कर दी एकली। गंगा कद को, गंगा आछो काढ़्यो ए मोसो बर दिखा मैं कर दी एकली। हाय गंगा आछो काढ़्यो ए मोसो बर दिखा मैं कर दी एकली। गंगा आछो काढ़्यो ए मोसो बर दिखा मैं कर दी एकली। हाय एकली गंगा, एकली गंगा, एकली गंगा कद को, गंगा कद को सुतायो मसबर दिखा मैं कर दी एकली। हाय एकली गंगा, एकली गंगा, एकली गंगा कद को सुतायो मसबर दिखा मैं कर दी एकली। गंगा कद को सुतायो मसबर दिखा मैं कर दी एकली। राजा बोल्यो, ल्या राणी मने दे सायर नीर, तने ले चालूं पाछो अर याने छोड़्याऊं पहली तीर। म्हारा राजन ने भवागर लेगी लार, दिखा मैं कर दी एकली। ओ म्हारा राजन ने, म्हारा राजन ने भवागर लेगी लार, दिखा मैं कर दी एकली। हाय गंगा आछो काढ़्यो ए मसबर, दिखा मैं कर दी एकली। आछो काढ़्यो ए मसबर, दिखा मैं कर दी एकली। हाय एकली गंगा, एकली गंगा, एकली गंगा कद को चुकायो मोसो बर, दिखा मैं कर दी एकली। हाय एकली गंगा, एकली गंगा, एकली गंगा आछो चुकायो मोसो बर, दिखा मैं कर दी एकली। तो राणी रोती जा री, फिर गंगा माता ने कह री के ले गंगा, तू म्हारी साथ में बहुत बुरी अन्याय करी जी, दिखा के मांयने। कुण सायर नीर ने बो बो थेलो भर भर आवे ने। गंगा मावसी बण जाए म्हारी, तू ही धर्म की बहन। हियो उजल रह्यो जी रे रे, दिखा मैं कर दी एकली। ओ हियो उजल रह्यो जी रे रे, दिखा मैं कर दी एकली। हियो उजल रह्यो जी रे रे, दिखा मैं कर दी एकली। ओ हियो उजल रह्यो जी रे रे, दिखा मैं कर दी एकली। गंगा कद को, हाय गंगा कद को काढ़्यो ए मसबर, दिखा मैं कर दी एकली। ओ गंगा कद को काढ़्यो ए मसबर, दिखा मैं कर दी एकली। गंगा कद को काढ़्यो ए मसबर, दिखा मैं कर दी एकली। बोल भक्त और भगवान की जय। तो महाराज, ई प्रकार से राणी रोती रोती आखिर में बेहोश हुए और बी गंगा की तीरा माळे पड़ गई। और राजा गंगा जी के मायने बहतो जा रियो जी। तो सारी रात होगी, राजा बहतो बहतो चंपापुर शहर के पास में जा पहुंचो जी। तो चंपापुर शहर कोड़ छे? जिंडा चाकसू गांव बस रियो छे। चाकसू का चार नाम छे, पैपावती, चंपावती, तामावती और अब चौथा नंबर में चाकसू बसी छे। तीन बार पहले उलट पुलट हो चुकी है चाकसू। तो चंपापुर शहर के मायने राजा चंद को सासरो छो, तो बी सासरा के पास में जा पहुंची बहतो बहतो। चंपापुर शहर से एक धोबी कपड़ा धोबा ताई सुबह दिन उगता ही बी गंगा के हट के माळा हुए। राजा ने बहतो देख और वह धोबी गंगा जी में कूद गयो महाराज। राजा चंद ने गंगा सूं बाहर निकाल लिया और बीका प्राण बचा लिया जी। हाँ जी। अरे थारी भक्ति सांवरिया पैनी खांडा की तार छे। थारी भक्ति सांवरिया पैनी खांडा की तार छे। सांवरिया पैनी खांडा की तार छे। पैनी खांडा की तार छे, पैनी खांडा की तार छे। पैनी खांडा की तार छे, पैनी खांडा की तार छे। और थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। थारी भक्ति सांवरिया पैनी खांडा की तार छे। हमारे थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। और थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। थारी भक्ति सांवरिया पैनी खांडा की तार छे। पैनी खांडा की तार छे, पैनी खांडा की तार छे। थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। थारी भक्ति सांवरिया पैनी खांडा की तार छे। राजा रात भर बहतो रह्यो, जद दिन की हुई उगाळ। आ गयो चंपापुर शहर चंद्रसी राजा को ससुराल। एक धोबी कपड़ा धोबा ताई आयो घरां सूं चाल। एक धोबी कपड़ा धोबा ताई आयो घरां सूं चाल। वा कूद गयो गंगा में, राजा चंद ने लियो निकाल। वा कूद गयो गंगा में, राजा चंद ने लियो निकाल। और खूब मरदाई कर्यो रे भाया, हिम्मत वाळो मोट्यार छे। खूब मरदाई कर्यो रे भाया, हिम्मत वाळो मोट्यार छे। हिम्मत वाळो मोट्यार छे, हिम्मत वाळो मोट्यार छे। हिम्मत वाळो मोट्यार छे, हिम्मत वाळो मोट्यार छे। अरे खूब मरदाई कर्यो रे भाया, हिम्मत वाळो मोट्यार छे। मरदाई कर्यो रे भाया, हिम्मत वाळो मोट्यार छे। मारे थारी भक्ति सांवरिया, पैनी खांडा की तार छे। थारी भक्ति सांवरिया, पैनी खांडा की तार छे। पैनी खांडा की तार छे, पैनी खांडा की तार छे। पैनी खांडा की तार छे, पैनी खांडा की तार छे। और थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। थारी भक्ति सांवरिया, पैनी खांडा की तार छे। थारी भक्ति सांवरिया, पैनी खांडा की तार छे। तो महाराज धोबी बीने गंगा सूं बाहर निकाल लियो, बीका प्राण बचगा। अब बीने पूछ रियो छे धोबी कि भाया काई नाम छे थारो, कुण सो गांव छे, तू गंगा में कियां बहगो? तो राजा में बिखो पड़गो। ई कारण से राजा आगली पाछली सोच विचार और आपको नांव बदल दियो। कि धोबी बाबा, हमारो तो नांव गंगलियो छे। गंगलियो छे। गंगा में बहगो ने, ई कारण से गंगलियो नांव बता दियो। चोखो भाई, कहे कोई बात कोनी। गांव कुण सो छे? मारो कहे कोई गांव कोनी बाबा, मैं तो आकाश को पटक्यो और धरती को झेलेड़ो छूं, और गंगलियो मारो नाम छे। तो कहे भाई एक काम कर, मैं तो कपड़ा धोऊं छूं और तू याने सुखाबा को काम कर। ठीक है। आंबर पटक्यो धरती झेल्यो गंगलियो मारो नाम है। आंबर पटक्यो धरती झेल्यो गंगलियो मारो नाम। मैं धोऊंला कपड़ा, तू सुखाबा को कर काम है। मैं धोऊंगा कपड़ा, तू सुखाबा को कर काम। 10 दिन का कपड़ा एक ही दिन में निमड़ गया तमाम। 10 दिन का कपड़ा एक ही दिन में निमड़ गया तमाम। धोबण लेर कलेवो आगी, गंगलिया कर ले अब आराम है। धोबण लेर कलेवो आगी, गंगलिया कर ले अब आराम। अरे एक फलका धोबण का बोयोड़ा, हाले रे गंगलिया त्यार छे। फलका धोबण का बोयोड़ा, हाले रे गंगलिया त्यार छे। हाले रे गंगलिया त्यार छे, हाले रे गंगलिया त्यार छे। ए फलका धोबण का बोयोड़ा, हाले रे गंगलिया त्यार छे। फलका धोबण का बोयोड़ा, हाले रे गंगलिया त्यार छे। और थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। भगतां की नमस्कार। हाँ सा। हाँ सा। 21 रुपया लीले वाला छोटा काका की तरफ से ओमिया जी महाराज की भेंट में। बोलिए शंकर भगवान की जय। फलका धोबण का पोयोड़ा खाले रे गंगलिया त्यार छे। थारी भक्ति सांवरिया पैनी खांडा की धार छे। धार छे। लगी भाई गंगलिया, अब तू रोटी खा ले, आराम कर ले। राजा विचार लगायो कि भाई बड़ा आदमी या खेबो करे छे कि सबको दाणो खा ले, पण कदे धोबी को दाणो तो न खावे। बस। हाँ। तो कि भाई धोबी बाबा, गंगा सूं तू म्हारा प्राण बचा दियो ने, तो मैं सारे दिन भर थारे काम करवा दियो। हाँ, सुनो रे, काई थे खीर में कांदा मत करो भाई, देखो। हाँ। हाँ। तो कि जागा मैं रोटी तो खाऊं कोनी, और जठे म्हारो भगवान ले जाएगो ने बठे मैं जाऊंलो। धोबी बाबो खूब ही नोरा खाया, पण कोनी मान्यो साहब गंगलियो। ठीक भाई, के गंगलिया थारी मर्जी। तो चंपापुर शहर में चले गो, बाजार के मायने एक दुकान छी एक सेठ जी की, सेठ जी को नाम छो रूपो बाणियो। तो रूपा बाणिया की दुकान माळे जार बैठ गो। सारा दिन सेठ जी बैठो बैठो माखी मारबे करे छो रोजीना, पण दुकान में कोई गिराकी कोनी आवे छा। और जी दिन कोई भगवान की कृपा हुई, अक बिण बैठबा के कारण से सेठ जी की दुकान बहुत ही जोरदार चाली। दुकान को सारो ही सामान एक ही दिन में खाली हो गो और नोटां से जेबां भर गई जहां तक दगार। रूपो बाणियो विचार लगायो कि यार, ये कोई भाग्यशाली आदमी छे। वाह। इण बैठबा सूं आपणो धंधो चाले छे रोजगार। अरे कि भाई काई नाम छे थारो? कि सेठ बाबा म्हारो तो रूपो छे, गंगलियो छे। तो कि तू म्हारे नौकर रह जावोलो काई? हाजी कि सेठ जी, अयां की बात को खेणे का जी थे मने नौकर राख लियो। कि जाग भाई बात है कि पीसा तो मने लगे कोनी। हाँ, दोनों टाइम म्हारे भाई 10 परत रोटी खा, चोखा कपड़ा पहर। गंगलियो विचार लगायो कि आपां ने काई मतलब छे पीसा से। ठीक भाई सेठ जी, तो कहे तू दुकान में बैठ, मैं घरां जाय आऊं छूं, मैं भी रोटी खाई कोनी आज, थारे भी ले आऊं छूं, मैं भी खाय आऊं छूं। ठीक छे। अरे तू नौकर रह जा म्हारे, नई मेहनत को काम बताऊं। तू नौकर रह जा म्हारे, नई मेहनत को काम बताऊं। इंडे बैठो रीजो भाया, जाकर मिनटां में आ जाऊं। इंडे बैठो रीजो भाया, जाकर मिनटां में आ जाऊं। मैं भी खाय आऊं रोटी, थारी भी ले आऊं। मैं भी खाय आऊं रोटी, थारी भी ले आऊं। अरे इंडे बैठो रीजो गंगलिया, जाकर मिनटां में आ जाऊं। इंडे बैठो रीजो गंगलिया, जाकर मिनटां में आ जाऊं। है एक कैयां सूती सूती ए सेठाणी काई विचार छे। और कैयां सूती सूती ए सेठाणी काई विचार छे। सेठाणी काई विचार छे, सेठाणी काई विचार छे। सेठाणी काई विचार छे, सेठाणी काई विचार छे। कैयां सूती सूती ए सेठाणी काई विचार छे। कैयां सूती सूती ए सेठाणी काई विचार छे। थारे थारी भक्ति सांवरिया, पैनी खांडा की धार छे। थारी भक्ति सांवरिया, पैनी खांडा की धार छे। पैनी खांडा की धार छे, पैनी खांडा की धार छे। पैनी खांडा की धार छे, पैनी खांडा की धार छे। अरे एक थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। थारी भक्ति सांवरिया, पैनी खांडा की धार छे। थारी भक्ति सांवरिया, पैनी खांडा की धार छे। और थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। कैयां सूती सूती ए सेठाणी काई विचार छे। वाह। तो सेठ जी घरां जार देखे छे तो छीका के मायने दो रोटी धरी छी। पहले का समय के मायने छीको लटका राखबो करे जाने। हाँ। तो सेठ जी दो रोटियां ने खा लियो कि गंगला ताई तो गरम बनवा ले चलांगा आपां। जार सेठाणी ने जगा दी, सेठाणी खड़ी हुए। सेठाणी हाथ पगां के मेहंदी वेंदी लगा लगो और सूती पलंग पर। जार जगाओ जी कि सेठाणी खड़ी हुए। कि क्यों? कि दो रोटी सेक दे। कदा आपणे भी छीका में धरी खा लियो। कदा बां तो मैं खा लियो। तो कदा अब कुण बे चाहिए? कदा आज एक नौकर राख लियो, बी बे चाहिए। अरे थारो सत्यानाश जा रे नपूता। आपणे घर में तो कड़ेली बरत करे छे रोजीना, ऊंदरा कुल्ला में दिखाईजे। गरीबी, आपणी गरीबी हाले चर, तू बड़ा सेठ और नौकरी पर राख लियो कांई? हाँ, ए सेठाणी, तोने पतो कोनी, वो बहुत भाग्यशाली आदमी छे। बिण बैठबा से आपणी दुकान बहुत बढ़िया चाली जा। सेठाणी कंजूसी सुगली रहवे करे छे। कदे सेठ जी रोटी कांई बणाऊं, चून भी कोनी आता आपणे। तो पहले का समय के मायने वे माटी का कुंडा होवे करे छा, बां रोटी बणावे छा। कुंडा के बहुत सारो चून लाग रियो छो। सेठ जी एक खुरचणो लेर बिने छुड़ा छुड़ू और बीकी राबड़ी बणा लियो साहब खुद ही। राबड़ी बणा र एक प्याला में घाल कटोरी में और दुकान वाला देर आवे छे। लेकिन भाई गंगलिया, सेठाणी को बरत छे आज। या बात तो कहे खयो कि भाई सेठाणी रोटी कोई सेकी, क्यों बात आला कहे हो खुद की। भाई कहते गंगलिया सेठाणी को बरत छे, तो रोटी तो बणाया कोना आज। और जहां मैं भी राबड़ी पी रही हूँ, और तू भी म्हारे भाई राबड़ी पी लो। ले भाई सेठ जी राबड़ी खा लेंगा पतो जी। राजा कटोरी हाथ में पकड़ाबा लाग्यो, अतरे ठेठ, ठेठ, डट। क्यों सेठ जी, कांई बात हुई? भाई कहते देख, थारी कोई जाण पिछाण भी कोनी, मैं पतो तू कुण जाति छे, कुण जाति न छे। वाह। ई म्हारा बर्तन में तोने कोनी देऊं। ये पास में खुमारा को आऊ छे, ईके मांय सूं ठीकरो उठा ल्या। राजा जा ठीकरो उठा लियायो, ऊपर से राबड़ी घाल दियो। एक गुटक राबड़ी की मुंडा में गई, राजा ने बा बात याद आ गई। ब्राह्मण खया छा ने कि राजा, कोई समय में तू ठीकरा में भोजन खावेलो। हे भगवान, आज आपणो वा दिन आ चुक्यो। और राणी भी या खया छा कि राणी काला गधा माळे बैठेगी, अब भगवान जाणे मरगी जिए छे। रोटी राबड़ी खा पीर सोगा शाम ने, सुबह दिन उगता ही सेठ देखर बोल्यो कि भाई गंगलिया, आपणे गाय भैंस है, यां चरा ल्या म्हारा भाई राम राम, जंगल में ले जा। ले रवान कियो गो। शनीश्वर महाराज वहां भी जा पहुंचो साहब। शनीश्वर जे पर पाछे लगे, बस पाछे को छोड़े। तो भैंसा को रूप बणा और बी भैंसा ने बाहर ले जा रहे साहब दांगो देर से। अब साहब राजा गंगा गंगली रोतो रोतो भाग रहे थे भैंसा के पाछे कि जाखो म्हारे बेटा की दशा की बात। पहली बात तो आज आपां ड्यूटी माळे चढ़िया था नौकरी पे, और या भैंसो म्हारो बेटो दुश्मन आपणा जीवन कोड़ा सो आयो। अजी भैंसो बण शनि देव ले गयो भैंस्या ने भगा रे। भैंसो बण शनि देव ले गो भैंस्या ने भगा रे। सेठ आज मारेगो राजा चंद ने चढ़ियो बुखार। सेठ आज मारेगो राजा चंद ने चढ़ियो बुखार। कोनी भैंस्या आई काबू में चंद राजा भागे लारे। कोनी भैंस्या आई काबू में चंद राजा भागे लारे। बिण चोर जाण कर सिपाही झट कर लियो गिरफ्तार। उन चोर जाण झट सिपाही कर लियो गिरफ्तार। अरे बीके दीन्या दीन्या जी डंडा की बेसुमार के। दीन्या दीन्या जी डंडा की बेसुमार के। डंडा की बेसुमार से, डंडा की बेसुमार से। डंडा की बेसुमार से, डंडा की बेसुमार से। बीके दीन्या दीन्या जी डंडा की बेसुमार से। बीके दीन्या दीन्या जी डंडा की बेसुमार से। थारे थारी भक्ति सांवरिया, पैली खांडा की धार से। थारी भक्ति सांवरिया, पैली खांडा की धार से। पैली खांडा की धार से, पैली खांडा की धार से। पैली खांडा की धार से, पैली खांडा की धार से। अरे थारा नाम ने हर बार भगता की नमस्कार से। और थारा नाम ने हर बार भगता की नमस्कार से। थारी भक्ति सांवरिया, पैली खांडा की धार से। और थारा नाम ने हर बार भगता की नमस्कार से। अब साहब, चंपापुर शहर के मायने दुम्बरपाल राजा का जो सिपाही छा ने नगरी में गिश्त लगा रहा था। बस हाँ। दुम्बरपाल राजा कुण छो? राजा चंद्र सिंह को सालो ही लागो छो, खास सालो छो। वाको। और काई थाको? वाको नत का थाको। तो महाराज सिपाही भी गिरफ्तार कर लियो। पहला तो सिपाही बीका हाड हाड फोड़ दिया और पाछे ले जा राजा ने संभला दिया। इतनी देर के मायने साहब और रूपो बाणी पे एफआईआर दर्ज करा दी साहब। कहे साहब, मैं एक नौकर राख्यो जी, म्हारी भैंसां ने चोरी कर लेगो म्हारे। तो साहब पांचवा गंबरपाल राजा बींका हाड हाड फोड़ दिया जी। और जेल के मायने बंद कर दियो। 6-6 पैसे का पीसणा रोजीना पीसणा पड़े जेल में। साळो लागे दुमरपाल राजा चंद्रसी बणी हुई। साळो लागे राजा दुमरपाल या चंद्रसी बणी हुई। समय बिगड़ गई आज आत्मा चंद राजा की रोई। समय बिगड़ गई आज आत्मा चंद राजा की रोई। हर एक 6-6 पैसेरिया का जी पसवाया मोट गंवार से। पैसेरिया का जी पसवाया मोट गंवार से। पसवाया मोट गंवार से, पसवाया मोट गंवार से। पसवाया मोट गंवार से, पसवाया मोट गंवार से। 6-6 पैसेरिया का जी पसवाया मोट गंवार से। 6-6 पैसेरिया का जी पसवाया मोट गंवार से। थारी भक्ति सांवरिया, पैनी खांडा की तार छे। थारी भक्ति सांवरिया, पैनी खांडा की तार छे। भगतां की नमस्कार छे, भगतां की नमस्कार छे। भगतां की नमस्कार छे, भगतां की नमस्कार छे। थारे थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। और थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार छे। थारी भक्ति सांवरिया, पैनी खांडा की तार छे। बोल शंकर भगवान की जय। तो महाराज राजा चंद्र सिंह की तो जेल होगी। अब राजा जो है काम काठे करे जो बेचारो जी। रोजीना 6-6 पैसेरिया का पीसणा पीसणा पड़े। हाथां के मायने छाला होगा और पाछे चाकी ने पसा का तो राजा रोजीना ठुकाई करे बींकी। तो राजा की तो या हालत होगी। और दूसरे दिन भाई राजा दुम्बरपाल, वा भी बांझड़ो ही सो, ना पुत्र ही थो राजा दुम्बरपाल के भी कोई संतान कोनी छी। तो एक सिंह की शिकार खेलबा ताई ने घोड़ा के माले सवार होए जंगल में रवान कियो गयो। तो देखो गंगा की तेरा तेरा जा रियो छे, और बस सायर नीर को पालणो भी गंगा की तरह पड़ी। कांई प्रकार है देखो अभी मिले थे मामा ने। हाजी सूता पालणा में रोवे दोनों लाल, देखो भगवान दियो। पालणा में रोवे दोनों लाल, देखो भगवान दियो। सूता पालणा में, सूता पालणा में रोवे दोनों लाल, देखो भगवान दियो। भगवान दियो जी, भगवान दियो जी, भगवान दियो। पालणा में, सूता पालणा में रोवे दोनों लाल, देखो भगवान दियो। और ज्यांका हुया जी हाल बेहाल, राम जी अन्याय कर्यो। ज्यांका हुया जी हाल बेहाल, राम जी अन्याय कर्यो। ज्यांका हुया जी हाल बेहाल, दूध छोड़ पाणी ने पियो। ज्यांका हुया जी हाल बेहाल, दूध छोड़ पाणी ने पियो। सूता पालणा में रोता दोनों लाल, देखो भगवान दियो। सूता। का पालणा ने देखता ही राजा अमरपाल बी सिंह की शिकार ने तो भूलगो। अर भागर बीने गोदी में उठा लियो और एक घोड़ा के माळे मेल और वापस आपकी नगरी में रवाना कियो बोले। तो महाराज आपकी राणी ने ल्यार समळाओ छे। दुमरपाल राजा की राणी को नाम छो किनकावत राणी। ले की राणी, आपां बांझड़ा छा, आज भगवान आपणे में झांक लियो। देखिए दो लाल दिया छा आपां जंगल का मायने, मने गंगा की तीरा माळे खेलता लाग्या छे। और राणी तू याने थारा पेट का ही समझजे, याको पालन पोषण करजे, आपणो भी संसार में नाम रहेलो। तो महाराज पूरी नगरी के मायने मंगलाचार हो रहा छे, मिठाइयां बट री छे, खूब लाड चाव करया साहब। और लाल पड़ जा महाराज थारे। अयां पढ़ा लिखा और दोनी भाई जवान होगा साहब, धीरे धीरे से। वाह का। हाँ, पढ़ायो बड़ा जी। हाँ जी। अजी पढ़ लिख हुया जवान, पाया कोई राजनीति का सारा। पढ़ हुया जवान, पाया राजनीति का सारा। दुमरपाल राजा के दोनों घणा लाडला प्यारा। दुमरपाल राजा के घणा दोनों लाडला प्यारा। राजकाज का दोनों भाई कर ले छा निपटारा। वा कोई दिन ऐसो आयो ज्याने बीत्या बरस 18। अरे काई मलियागर सूं बीती राणी का अब समाचार छे। और काई मलियागर सूं बीती राणी का अब समाचार छे। राणी का अब समाचार छे, राणी का अब समाचार छे। राणी का अब समाचार छे, राणी का अब समाचार छे। हाँ, काई मलियागर में बीती राणी का अब समाचार छे। और काई मलियागर में बीती राणी का अब समाचार छे। अरे थारी भक्ति सांवरिया, बनी कांडा की तार छे। और थारी भक्ति सांवरिया, बनी कांडा की तार छे। और थारा नाम ने रे, और थारा नाम ने हर बार भगता की नमस्कार छे। और थारी भक्ति सांवरिया, बनी कांडा की तार छे। थारा नाम ने हर बार भगता की नमस्कार छे। अरे थारी भक्ति सांवरिया, बनी कांडा की तार छे। और थारी भक्ति सांवरिया, बनी कांडा की तार छे। थारा नाम ने हर बार भगता की नमस्कार छे। और थारी भक्ति सांवरिया, बनी कांडा की तार छे। काई मलियागर सूं बीती राणी का अब समाचार छे। राजा की जेळ होई गई और बी दोनी भायां ने साहब पाल पोसर वे मामो बड़ा करी लिया जी। अब राणी मलियागर में काई बीती, बीका समाचार सुणो। तो राणी काई करी कि बे गंगा की तीरा माळे बेहोश होर पड़ी गई छी। पाछे बीने होश आयो ने तो बठे सूं रवानगी होगी। धोळ नगर के पास के मायने एक खुमारा को खानो छो। बी खाना के मायने छुपर बैठी रही बेचारी। रात का समय के मायने जिंद भूत चुड़ैल डाकणियां राणी ने बहुत परेशान करे। तो महाराज राणी की पुकार से बी शनि महाराज को सिंहासन हालगो, शनिसर को भी। शनि महाराज विचार लगायो कि राणी बहुत गलत जगह रहगी, अगर या खत्म होगी ने तो आपां ने श्राप दे देली, इन कोई गांव का आसरा लगावां आपां। तो देखो शनि महाराज साधु को रूप बणा और धोळ नगर के मायने रामू खुमार को खानो छो, बीके घरां जावे छे। रामू खुमार ने जार के जगह जवाई, अब की अब खाना में से ताजा माटी आवे और ताजा माटी को कलश चाईजे मने। कि बैठो महाराज, अभी ल्यो। तो महाराज रामू खुमार बोरी बिस्तर उठा आपका और गधा ने साथ में ले और रवानगी होगो। माटी खोदवे खाना के मायने। और रात को समय छो, खुमार ने आतो देख राणी भी घबरागी। हे भगवान, या रात को समय छे, आधी रात छे, न पतो कुण छे, काई न छे। अब भगवान जाणे आपणे साथ में काई घटना घटेगी। राणी का गळा में 9.25 करोड़ को हार छो, तो रात का समय के मायने हार चमक रियो छो। खुमार भी देखर घबराओ, कहे, यार, मारे बेटो, आज ये खाना में काई बड़बन छे? या फोकस कां को जुड़ रही थी। दोनों ने डर लाग रियो आपस के मायने। खुमार हिम्मत कर के देखे कि भाई कुण से खाना के मायने कोई बूंद जिंद भूत चुड़ैल डाकणी कुण से? के ले बीरा, मैं तो कांई कोनी, एक अनाथ औरत छूं अर म्हारो पति गंगा में बहगो, ई कारण से मैं अंडे विश्राम ले राखी छूं। तो देखो भई, त्रिलोकीनाथ की माया ही अलग छे। खुमार देखर कहे कि ले बहना, तू म्हारी धर्म की बहन से, म्हारे भी कोई बहन कोनी। खाना सूं बाहर निकलिया, माटी वाटी तो भूल गो जी। अक आपां कांई काम आया छां। और बीने साहब धर्म की बहन बणा और आपके साथ में लेर आ रियो छे। खुमार की खुमारी डागला छोड़र झांक री। आ तो देखर साहब भागर सासू जी ने जगावे छे कि सासू जी, देखो थांका बेटा का लखण। कांई हुयो? कि झांको, आ तो जाणे कुण रांड जी ने घरां ल्या रियो छे। तो साहब खुमारी गांव ने भेळो कर दियो, उठा लियो। राणी भी रोबा लगी, हे भगवान, आपणा भिखा का दिन छे, ई कारण से खुमारी भी आपणी दुश्मनी मिली छे। लेकिन देखो, तीन चीज है कि जो सबने प्यारी लागे छे। कुण कुण सी? कुण कुण सी? औलाद, खुद की औलाद, पीसो और लुगाई, माने जणा तो जाई। आ तीन चीज सबसे प्यारी होबो करे छे। राणी का गला में हार छो, छाने सी हार ने खोल खुमारी ने दे दी राणी। भाई कहीं भी शांत हो जा तो। लेकिन भाभी, ई भीड़ भाड़ के मायने हार म्हारो कोड़ गुम जागो और मैं सुबह जाऊंगी जो ले जाऊंगी, इन थार कन मेल थार ठेडे। हार ने लेता ही पहला तो खुमारियां थ्री फेस आ री छी, आग की नाई भभक री छी, और पाछा जाए कोई आग के मायने पानी पटक दे रे, पुस दे और कोलो हो जाए ना। बिल्कुल शांत घरे बारे कहते, बाई जी, थे म्हारी बात को बुरो मान कर दिखो छो। झांको म्हारो तो सुभाव है कोई छे। मैं तो जाणे गुस्सा गुस्सा में थांका भाई ने भी कांई कांई कह दी छूं। थे बैठो। थे जाणे कद रोटी खाया छा। मैं थां भी अबार गरम फुलका अर गोभी की सब्जी बणाऊं बढ़िया, टनाटन। बैठो। अब साहब रोटी सब्जी बणाती बणाती खुमारी ने याद आगी कि या रांड सुबह जावेली और हार ने लेर जागी, चाहे मरबो मंजूर, पण ये हार उल्टा नहीं दें वापस आपां। तो साहब बीने तो रोटी वोटी घाल दी और खुमारी को पीर भी यां पास में ही छो, यां धरोड़ा की नाई। कहते भाभी, बाई जी थे रोटी खाओ, मैं अभी आई। जार आपकी माँ ने जगावे छे। खुमारी को नाम छो रूड़ी और माई को नाम छो कजोड़ी। कहते माई, जीजी खड़ी वे रे, कहते म्हारा रूड़ा बेटा, आधी रात में तू कईं आयो? हे, कहते ना, या हार सीन थार कन मेल ले। कहते बेटा, तू कोड़ा से ल्याई? कहते वो थांका वालो पावणो छे, जो कोई धर्म की बहन बणा ले, जो ठीक हो जाए। सुबह मैं ले जाऊंगी, पर दो चार दिन पाछे मने दे दीजो। कहते आधो आधो। हाँ, कहते बेटा आधो आधो रह लो, नहीं तो कांई कोनी दूं कहते। चलो साहब, धर राखी। कई दिन बीतगा, राणी ने बंडे खुमारा घरां रहता रहता। एक दिन खुमार तो कोई गांव चलेगो, अर बे दोनी नणद भोजाई, खुमारी अर वे राणी मलियागरी, पणियारा कुआ के माळे पाणी लेबे गई छी। और बठे गुजरात को लखी बणजारो आयोड़ो छो, जिको भी डेरो है पास में ही लाग रियो छो। तो लखी बणजारो बहुत ही तगड़ो बणजारो छो, बड़ा बड़ा राजा महाराजा को मुकाबलो करो छो। तो बीकी बणजारा भी बंडे पाणी लेबा आयोड़ी छी। तो बिणजारा जार बिणजारा ने कह दी, कहते महाराज, आज मैं खुमारी का साथ में कहीं की औरत देखी, जाणे कोई इंद्र की अप्सरा छे। मैं तो कांई कोनी, भी कागज है जी। तो साहब बणजारो आपका 2 सिपाही ने खुमारे घरां भेज दियो कि जाओ बी रूड़ी खुमारी ने बुला ल्याओ। सिपाही जार के तने बणजारो बुलावे। खुमारी बंडे जार के बोलो महाराज, कहते या बता ए रूड़ी, थारे घरां नई बीनणी कुण छे? कहते बा तो म्हारी नणद छे महाराज। कि जा राजी सूं भेज देगी ना म्हारे साथ, तो मुंह मांगी इनाम मिलेगी तो जो मांगेगी जी। नहीं बेराजी तो मैं बीने छोड़ भी कोनी, दादागिरी से लेर जाऊं। हाँ जी, कहते झांको बणजारा जी, म्हारा कशा जन्म की नणद आई रांड जी। बा तो म्हाके कोई बस ने छोरा छोरी हूँ पापू, जो कोई धर्म की बहन बणा ले छो। अर झांको आज मोको भी है कुछ, वो घरां भी कोनी छे, कोई गांव गयोड़ो छे। अबार मैं कोई भी बहाना से थां कने भेज दूंगी, तो ले जाओ रांड ने। बिणजारो खुमारी ने डेरा में तुरंत बुलाई। बिणजारो खुमारी ने डेरा में तुरंत बुलाई। वा थारी नणदल बाई म्हारे लायक छे लुगाई। वा थारी नणदल बाई म्हारे लायक छे लुगाई। राजी सूं धन माल मिले, बेराजी छोड़ूं नाई। राजी सूं धन माल मिले, बेराजी छोड़ूं नाई। ले फेर गोखरू सूं। सोना का चमकेला हाथां माई। ले फेरगो गुरु सोना का चमकेला हाथां माई। अब ले गिण ले, गिण ले ये गिणती की मोहर 1000 है। अब गण ले, गण ले ये गिणती की मोहर 1000 है। ले गिण ले, गिण ले ये गिणती की मोहर 1000 है। गण ले, गण ले ये गिणती की मोहर 1000 है। गिणती की मोहर 1000 है, गिणती की मोहर 1000 है। गिणती की मोहर 1000 है, गिणती की मोहर 1000 है। अरे गिण ले, गिण ले ये गिणती की मोहर 1000 है। अब गण ले, गण ले ये गिणती की मोहर 1000 है। थारी भक्ति सांवरिया प्रेमी खांडा की तार है। थारी भक्ति सांवरिया प्रेमी खांडा की तार है। प्रेमी खांडा की तार है, प्रेमी खांडा की तार है। प्रेमी खांडा की तार है, प्रेमी खांडा की तार है। हाँ जी, थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार है। और थारा नाम ने हर बार भगतां की नमस्कार है। थारी भक्ति सांवरिया प्रेमी खांडा की तार है। थारी भक्ति सांवरिया प्रेमी खांडा की तार है। प्रेमी खांडा की तार है, प्रेमी खांडा की तार है। और थारा नाम है हर बार भगतां की तार है। थारी भक्ति सांवरिया प्रेमी खांडा की तार है। बोल भक्त और भगवान की जय। तो साहब चांदी सोना गहणो फेरा दियो बिणजारो और 1000 मोहरां नगद दे दियो सोना की। खुमारी घरां आर राणी ने कहे कि ले बाई जी, एक काम करो। हाँ, कि बोल भाभी। कि जहाँ का अपना भी पणियारा कुआ के पास में बिणजारो छे ने, और बिणजारा का हाथ की रोटी तो खावो कोनी। और जब भी कोई मैन बिणजारी छे ने, बड़ी बिणजारी, बिने आज बुखार चढ़गो, बीमार छे, तो थे जाओ बाबा, दो रोटी में काई लागे छे, बिन जार दो रोटी सेक आओ। राणी समझगी बात ने, कि बाई जी, घर को मैं सारो ही काम कर लूंगी, गोबर पाणी काई कराऊं ली जाई, पण मने तू बाहर मत भेजे कोड़े भी। तो साहब एक डंडो उठा और खुमारी राणी ने मारबे लगी। राणी देखी के जरा चाल्यां पार पड़ेगी, कत्ता दिन पार पड़ेगी उंडे। तो राणी रवानगी होगी रोती रोती। बंडे जाता है, बे काई की रोटी सिखवाओ जा। राणी के चौतरफे घेरो घाल दियो और हाथ पग बांध रे एक बोरा के मायने सी दिया साहब राणी। बोरा के मायने सी और रातों रात लखी बिणजारो बठे सूं आपको डेरो रवानगी कर दियो। सुबह दिन उगता उगता तो चंपापुर शहर में जा पहुंच्यो लखी बिणजारो। जिंडे राणी को पीर छो, बी पीर में ही लेगो। लखी बिणजारा ने पत्तो कोनी, पीर से। तो दुम्मरपाल राजा छो कोनी, बी राणी को भाई छो खास जे। और लखी बिणजारो और दुम्मरपाल राजा दोनों धर्म का भाई बण्योड़ा था। तो लखी बिणजारो जार बी दुम्मरपाल राजा ने कहे, महाराज, आज मैं विदेशां सूं ब्याव करे और एक नई बिणजारी लेर आई सूं। वाह। और म्हारा बाळद की चौकीदारी के वास्ते दो सिपाही चाहिए आज मने। तो देखो संस्कार की बात छी, जी दिन कोई भी सिपाही ठालो कोनी छो, सब आपकी ड्यूटी में गएड़ा छा। वो दोनी भाई छा ने सायर नीर, राजा वांने भेज दियो कि जाओ बेटा हो, आज ही बिणजारा का बाळद की चौकीदारी दोनी भाई थे ही करजो। तो साहब बिणजारो तंबू सजवा लिया और वे दोनी सायर नीर देखो रात ने पहरो लगा रिया छे। वांने या पतो कोनी अक आपणी जन्म देवाळी माँ छे आज। और बिणजारो दे एक दारू पाणी पी और काई पाप की बात करी जी राणी ने। हे बिणजारा को मन मोयो ये पीला घूंघट वाली, बिणजारा को मन मोयो ये झीणा घूंघट वाली, झीणा घूंघट वाली, ये झीणा घूंघट वाली, बिणजारा को मन मोयो ये झीणा घूंघट वाली, बिणजारा को मन मोयो ये झीणा घूंघट वाली। हे झीणा घूंघट वाली, तू झीणा घूंघट वाली। ओ झीणा घूंघट वाली, तू झीणा घूंघट वाली। थारी बोली प्यारी लागे ये झीणा घूंघट वाली। मन मोयो ये झीणा घूंघट वाली। झीणा घूंघट वाली है तू, झीणा घूंघट वाली। झीणा घूंघट वाली है तू, झीणा घूंघट वाली। प्यारा को मन मोयो ये झीणा घूंघट वाली। प्यारा को मन मोयो ये झीणा घूंघट वाली। ए झीणा घूंघट वाली, ए झीणा घूंघट वाली। बिणजारा को मन मोयो ये झीणा घूंघट वाली। झीणा घूंघट वाली है तू, झीणा घूंघट वाली। झीणा घूंघट वाली है तू, झीणा घूंघट वाली। बणजारा को, बणजारा को, बणजारा को, अरे, बणजारा को मन मोयो ए झीणा घूंघट वाली। बणजारा को मन मोयो ए झीणा घूंघट वाली। बोल श्री जी महाराज की है। राणी ने गुस्सा आयो की तो राणी बिणजारा ने काई करी, गुस्सा में भी राणी। अरे बात मुंडा से ढंग से बोल रे बिणजारा पापी, बात मुंडा से ढंग से बोल रे बिणजारा पापी। ओ बात मुंडा से ढंग से बोल रे बिणजारा पापी, बात मुंडा से ढंग से बोल रे बिणजारा पापी। बिणजारा पापी मांग ली हाथ जोड़ माफी। बिणजारा पापी मांग ली हाथ जोड़ माफी, बात मुंडा सु, मुंडा सु, मुंडा सु, हे। ओ बात मुंडा सु ढंग सु बोल, बिणजारा पापी। अरे बात मुंडा से ढंग से बोल, बिणजारा पापी। बिणजारा पापी मांग ली हाथ जोड़ माफी, बात मुंडा सु ढंग सु बोल, बिणजारा पापी, बात मुंडा सु ढंग सु बोल, बिणजारा पापी। तो राणी बिणजारा ने काई बात करी जे रो दोनी भाई बारा ने खड़ा खड़ा सुण रहे थे, पैरो लगा रहे थे। मलियागर मारो नाव, मारे दुमर पाल सो भाई। मलियागर मारो नाव, मारे दुमर पाल सो भाई। और ब्याई लोयनगढ़ के माई, मारे दुमर पाल सो भाई। अरे एक भोगूं लिख्या करम का झोल, बिणजारा पापी। ओए भोगूं लिख्या करम का झोल, बिणजारा पापी। भोगूं लिख्या करम का झोल, बिणजारा पापी। बिणजारा पापी रे मांगती हाथ जोड़ माफी, बात मुंडा से ढंग से बोल रे बिणजारा पापी। बिणजारा पापी, वेग बिणजारा पापी, बात मुंडा सु, ओ बात मुंडा सु ढंग सु बोल रे बिणजारा पापी, बात मुंडा सु ढंग सु बोल रे बिणजारा पापी। बिणजारा पापी मांग ली हाथ जोड़ माफी, बात मुंडा सु ढंग सु बोल, बिणजारा पापी, बात मुंडा सु ढंग सु बोल, बिणजारा पापी। लेकिन बिणजारा, तू कोई असल बाप की औलाद कोनी। तू एक रोटी बणाबा का बहाना से तू मने धोखा सु ले आयो। तने मैं माई को लाल जद जाणती है, सामी छाती ले रहा तूने जणा जाणती। तू छे नीच की औलाद बेटो, नहीं असल को जायो। तू छे नीच की औलाद बेटो, नहीं असल को जायो। पर रोटी पोबा को नाव मने तू धोखा सु ले आयो। पर रोटी पोबा को नाव मने तू धोखा सु ले आयो। अरे अकेली जाण देख ली पोल रे बिणजारा पापी। ओ अकेली जाण देख ली पोल रे बिणजारा पापी। मोरी एकली जाण देख लियो पोल रे बिणजारा पापी। एकली जाण देख लियो पोल रे बिणजारा पापी। बिणजारा पापी रे बिणजारा पापी, बात मुंडा से ढंग से बोल बिणजारा पापी। बिणजारा पापी, देख बिणजारा पापी, बात मुंडा से ढंग से बोल, बिणजारा पापी, बात मुंडा से ढंग से बोल, नीच की औलाद बता दियो ने, तो बिणजारा ने गुस्सो आ गयो, तलवार उठा लियो हाथ में, राणी ने खत्म करवा ताई ने। राणी देखी के रांड, अब दादागिरी सूं कोनी पार पड़े, अब तो कोई इलम से ही काम लियां ही ना पा जाए। तो महाराज राणी ने दारू की बोतल उठा ली हाथ के मांई, हंसवा लगी कि जाको अब थे मने ले आया तो मैं कोड़े जाऊंली, अब बारा ने पैरे लाग रिया छे, पण म्हारी भी एक शर्त छे। कि बोल कांई शर्त छे? कि अब बोतल एक साथ और एक सांस के मांयने थाने पीणी पड़ेगी। बणजारो देखियो, तो मैं दो चार पी जाऊं, कांई बात करी तो। तो पहले ही बणजारो तो थ्री फेस में हो रियो टन सो, और बिने गट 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 खेंचो और जगह की जगह आंख्यां जाम होगी, चक्कर खार बंडे पड़गो, तंबू में बेहोश होगो बणजारो। अब महाराज राणी देखी कि राणा आपां बारां तो चाल कोनी सकां, क्यों पैरा लाग रिया छे, चाहे मरबो ही मंजूर छे, लेकिन ये बणजारा की बणजारी तो कोनी बणां रे भाई। तो आपकी आधी साड़ी ने फाड़ और फांसी को फंदो बणा ली राणी भी तंबू के मांयने। और देखो गला के मांयने फांसी लगा ली और भगवान ने प्रार्थना करनी थी कि ले त्रिलोकीनाथ, खे तो तू ही बणजारा सूं आज म्हारी इज्जत बचा दे, नहीं मैं आत्महत्या कर खत्म हो ली जाए। तो देखो राणी कांई प्रकार से भगवान से प्रार्थना कर रही है। अरे दुखड़ा की हारी रे प्रभु मने बिखो दियो, या नीच मासू करे छे अन्याय पापी बिणजारो रे, या नीच मासू करे छे अन्याय पापी बिणजारो रे। दुखड़ा की हारी जी प्रभु थाने अर्जी करूं। दुखड़ा की हारी जी प्रभु थाने अर्जी करूं। या नीच मोसू करे अन्याय पापी बणजारो जी। या नीच मोसू करे अन्याय पापी बणजारो जी। अरे दुखड़ा की हारी रे प्रभु मने बिखो दियो। दुखड़ा की हारी जी प्रभु मने बिखो दियो। या नीच मासे करे छे अन्याय पापी बिणजारो रे। दुखड़ा की हारी जी प्रभु थाने अर्जी करूं। दुखड़ा की हारी जी प्रभु थाने अर्जी करूं। या नीच मोसू करे छे अन्याय पापी बणजारो जी। या नीच मोसू करे छे अन्याय पापी बणजारो जी। हे भगवान, कि जी टेम में कौरव पांडवां के मायने बे दुशासन द्रौपदी ने भरी सभा के मायने नग्न करबे की सोची जी ने, ले त्रिलोकीनाथ तू बीकी तो लाज बचाबा को जो, आज म्हारे लिए क्यों नहीं आवे ने? तो या याद कर कर कांई करी छे भगवान ने वे राणी मलियागरी। द्रौपदी की चीर खेंच दुशासन पाप कमायो, सुण लीनी टेर करी न देर द्रौपदी को चीर बढ़ायो। अरे रुक्मण के ताई जी प्रभु जी से भेद बण्यो, रुक्मण के ताई जी प्रभु से तो भेद बण्यो। अरे रुक्मण के ताई जी प्रभु जी से भेद बण्यो। रुक्मण के ताई जी प्रभु जी से भेद बण्यो। ये तो आया आया जान बणार पापी बिणजारो रे। ये तो आया आया जान बणार पापी बणजारो रे। दुखड़ा की भोली कर्मा जाटणी मंदिर में तने बुलायो, तू खीर खीचड़ो खाबा ताई मिनटां में ही भाग आयो। अरे जहर को प्यालो जी प्रभु जी थे अमृत कर्यो। जहर को प्यालो जी प्रभु थाने अमृत कर्यो। अजी जहर को प्यालो जी प्रभु जी थे अमृत कर्यो। ओ जहर को प्यालो जी प्रभु थे तो अमृत कर्यो। बिन मीरा बाई झट पी जाए पापी बिन जारो रे। बिन मीरा बाई झट पी जाए पापी बन जारो जी। अरे टुकड़ा की आरी जी प्रभु जी थे तीखो दियो। टुकड़ा की आरी जी प्रभु थाने तीखो दियो। या नीच माथो करे छे अन्याय पापी बिन जारो रे। बन जारो जी, पापी बन जारो जी, पापी बन जारो। या नीच मोटो, या नीच मोटो करे छे न्याय, पापी बन जारो जी, या नीच मोटो करे छे न्याय, पापी बन जारो जी। हिल उठ्यो ब्रह्मांड, धरती माता भी थर्राई। सुन लिया शायर नीर, बात या दिल में नहीं समाई। अरे या कोई नार पराई ने बिणजारो ले आयो। या नार पराई ने बिणजारो ले आयो। अरे कोई नार पराई ने बिणजारो ले आयो। कोई नार पराई ने बिणजारो ले आयो। जाके लागी लागी बदन में आग, पापी बिणजारो रे। जाके लागी लागी बदन में आग, पापी बिणजारो रे। टुकड़ा की आरी रे, प्रभु मने तीखो दियो। टुकड़ा की आरी जी, प्रभु थाने तीखो दियो। या नीच मसो करे छे अन्याय, पापी बिणजारो रे। या नीच मसो करे छे अन्याय, पापी बिणजारो रे। या नीच मसो करे छे अन्याय, पापी बिणजारो रे। हिल उठ्यो ब्रह्मांड, धरती माता भी थर्राई। सुन लिया शायर नीर, बात या दिल में नहीं समाई। कोई नार पराई ने बिणजारो ले आयो। दोनी भाई सारी रात होगी सुणता, आपस में बतला रहे, जगला दादा भाई, आपां ने सारी रात होगी, या बिणजारा की बिणजारी कोनी, या बिणजारा कोई पराई औरत ने उठा ले आयो, ला आपां दोनी भाई की जान बचावां। तो आ रात दोनी भाई भी तम्बू ने फाड़ और गम दे मायने कूदगा। हर तम्बू डेरा ने फाड़ मायने घुसगा दोनों भाई, तम्बू डेरा ने फाड़ मायने घुसगा दोनों भाई। अरे घुसगा दोनों भाई रे, अपना दोनों भाई, तम्बू डेरा ने, तम्बू डेरा ने फाड़ मायने घुसगा दोनों भाई, डेरा ने फाड़ मायने बड़गा दोनों भाई। बड़गा दोनों भाई मायने, बड़गा दोनों भाई, जो करती आत्मघात बावली काई मुसीबत आई। तम्बू डेरा ने फाड़ मायने बड़गा दोनों भाई, जो करती आत्मघात बावली काई मुसीबत आई। तम्बू डेरा ने, तम्बू डेरा ने फाड़ मायने बड़गा दोनों भाई। तंबू डेरा ने फाड़ मायने घुसगा दोन्यू भाई, तो महाराज मायने कूदगा, बिकी फांसी ने खोले जो तो राणी बेहोश हो चुकी जी। मुंडा में पाणी निचोड़े जे कुछ देर बाद में बीने होश आयो राणी ने, तो दोनी भाई पूछ रहे थे कि ले भाई, कुण छे तू, या बणजारो थारो काई लागे छे, जो भी बात हो ने जे सांची सांची बता। लेकिन बीराओ, मैं बणजारा की बणजारी कोनी, या तो मने एक धोखा सूं उठा ले रहे हो जी। नीका खोल खोल कर कह दे माने सब दुखड़ा की बात। नीका खोल खोल कर कह दे माने सब दुखड़ा की बात। या बणजारो बेईमान हरामी पकड़्यो म्हारो हाथ। या बणजारो बेईमान हरामी पकड़्यो म्हारो हाथ। है कांई बिको पड़्यो थारे में जो घर बार सभी छोड़ आई। और कांई बिको पड़्यो थारे में सभी घर बार सभी छोड़ आई। कांई बिको पड़्यो थारे में जो घर बार सभी छोड़ आई। कांई बिको पड़्यो थारे में जो घर बार सभी छोड़ आई। तंबू डेरा ने फाड़ मांयने बड़गा दोनों भाई। तंबू डेरा ने, तंबू डेरा ने फाड़ मांयने बड़गा दोनों भाई। तंबू डेरा ने फाड़ मांयने बड़गा दोनों भाई। अरे बड़गा दोनों भाई रे, बड़गा दोनों भाई। क्यों करती हाथ बदात बावली कांई भाई। करती हाथ बदात बावली कांई भाई। डेरा ने फाड़ मांयने बड़गा दोनों भाई। कांई बिको पड़्यो थारे में जो घर बार सभी छोड़ आई। ले भाई, थारे में कांई बिको पड़गो? लेकिन बीराओ, मैं लोइनगढ़ नगरी का राजा चंद्र सिंह की राणी छी, मलियागरी म्हारो नाम छे। और मैं म्हारी नगरी ने एक ब्राह्मण ने दान में दे दी। म्हारो पति गंगा जी में बहगो छो, और म्हारे दो लड़का था, सायर और नीर। 2 दिन का जन्मेड़ा गंगा जी के तीर के माले छोड़ी छी मैं, और मैं जाणगी म्हारा वो दोनों लड़का थे ही छो। दोनी भाई चक्कर पड़गा, देख उल्टो जाळ। आपां बींकी प्राण बचाए था, या बोलो आपां ने आपणी माँ बण री। किनकावत भोजाई म्हारे दुम्बर पाल सो बाई। मलियागर म्हारो नाम, राजा चंद्र सिंह के ब्याई। अरे थाका चाल ढाल रंग रूप लागता चंद राजा की नाई। और थाका चाल ढाल रंग रूप लाग रहा चंद राजा की नाई। चाल ढाल रंग रूप लाग रहा चंद राजा की नाई। हाँ, थाका चाल ढाल रंग रूप लाग रहा चंद राजा की नाई। तंबू डेरा ने फाड़ मांयने घुसगा दोनों भाई। अरे बड़गा दोनों भाई रे, बड़गा दोनों भाई। तंबू डेरा ने, तंबू डेरा ने फाड़ मांयने बड़गा दोनों भाई। करती हाथ बदात बावली कांई भाई। तंबू डेरा ने फाड़ मांयने बड़गा दोनों भाई। बोल भक्त और भगवान की जय। थाका चाल ढाल रंग रूप लाग रहा चंद राजा की नाई। के बेटा हो, मैं जाणगी जियां थाको बाप छो ने, अयां की थाकी शकल मल री छे। अब साहब दोनी भाई चक्कर में पड़गा। बणजारा का तो हाथ पग बांध दिया, दोनी भाई गोला लाठी घाल दिया साहब। सब दिन ताई बणजारा ने पकड़ दरबार में लेगा दोनी भाई, और राणी मलियागरी भी साथ में चली गई जी। और साहब बठे दरबार लाग रियो, जातां ही दोनी भाई हाथ जोड़ खड़ा होगा, महाराज, ई बणजारा की बणजारी कोनी आ। म्हाने सारी रात होगी, या फांसी लगार खत्म हो री, म्हे ईंका प्राण बचाए छां। या तो म्हाने मालूम छे भाई, बणजारा की बणजारी कोनी, पण या एक बात या खुद या कह री छी कि भाई थे म्हारा बेटा छो, अब थे ईंका मूंडा सुण ल्यो कांई न्याय छे। अब महाराज, देखो बहन एक भाई के सामने हाथ जोड़ खड़ी होगी के ले बीरा, ए दोनी लड़का म्हारा छे, तू यां ने मने दे दे। राजा दुम्बर पहाल भी चक्कर में पड़ गयो, हे बावली, तू कोई जादूगरनी छे कांई? ए तो महाराज, तू रात ने नाम सुण लीधी के सायर नीर, जिसूं वो नाम बता री छे। तो देखो कयां वांका मिलाण हो रहा छे, कांई बात हो री छे। अरे बीरा रे ऊभी माँ जाई करज प्रार्थना, बीरा रे ऊभी माँ जाई करज प्रार्थना। आहार बीरा रे ऊभी माँ जाई करज प्रार्थना। ये बीरा रे सायर नीर ने दे दे थे गोमान, थारा ईश्वर दोन्यों भाणजा। बीरा रे सायर नीर ने दे दे थे गोमान, दोनी थारा भाणजा। अरे। भोजाई म्हारे दमरपाल सो भाई। अरे मलियागरी म्हारो नाम, राजा चंद्रसिंह के ब्याई। अरे बिया रे जण जण का भुवारी मैं भुवार। बीरा रे जण जण का भुवारी मैं भुवार। बीरा रे जण जण का भुवारी मैं भुवार। बीरा रे जण जण का भुवारी मैं भुवार। ए बीरा रे बणजारो छळ ल्यायो बेईमान, अरे भूले मत अब तो जाण जा। अरे बीरा रे बणजारो छळ ल्यायो बेईमान, भूले मत अब तू जाण जा। ए बीरा म्हारा बणजारो छळ ल्यायो रे बेईमान, अरे भूले मत, अरे भूले मत अब तो जाण जा। अरे बीरा रे बणजारो छळ ल्यायो रे बेईमान, भूले मत अब तू जाण जा। बीरा रे, ए बीरा रे, सायर नीर ने दे दे गोमान, अरे थारा ही चाहिए दोनों भाण जा। अरे बीरा सायर नीर ने दे दे गोमान, दोनों थारा भाण जा। राजा देख रे बोल्यो के भाई है, मैं जाण गो तू रात ने थांके आपस में कोई लड़ाई झगड़ो हुयो छे ने, तो तू ई दोन्यां को नाम सुण ली, भाई, नाम सायर नीर छे। वाह। और तू कोई छळगिरी छे, छळ बताई आई छे कि बीरा मैं छळगिरी कोनी, मैं थारी माँ की जाई बहन ही छूं। तो कि तू म्हारी बहन छे रे, लड़का थारा ही छे ने, तो यां के कोई निशानी बताओ ना। भाई, ये थारा छे। अब 2 दिन का जन्मेड़ा बाळकां कांई निशानी बताओ साहब। लेकिन फेर भी राणी कांई बता री छे, कोई बता निशानी पूरी, खाली क्यों कर राखी टेक। अरे ताळवे तिल सायर नीर के, लसण पीठ पर देख। अरे बीरा रे नाम का निशान लिख्योड़ा पालणा। बीरा रे नाम का निशान लिख्योड़ा पालणा। बीरा म्हारा नाम का निशान लिख्योड़ा पालणा। बीरा म्हारा पूछा ज्यों ही बताया सैनाण, अरे भूले मत अब तो जाण जा। बीरा म्हारा पूछा ज्यों भूले मत सैनाण, अरे भाई म्हारा पूछा ज्यों ही बताया सैनाण, अरे भूले मत अब पहचान जा। बीरा म्हारा पूछा ज्यों भूले मत सैनाण, भूले मत अब तू जाण जा। अरे थारा ही छे ये दोनों भाण जा। अरे थारा ही छे दोनों भाण जा। लड़की बीरा, बड़ा लड़का के ताळवा के मायने तल को निशान छे और छोटके की पीठ के माळे लसण को चिन्ह छे, देख ले। तो दरबार में हजारों आदमी बैठा छा, बस सबूत देगा साहब और निशानी के मिलगी। और जीं पालणा ने तू गंगा की तेरमाळा से उठा ले रहे छे ने, बीं के माळे सायर नीर को नाम लिखा करियो। अब राजा बात तो मान गो, पर बात तो सही है, पण आत्मा को मांगे, क्योंकि 18 साल की बात होगी जी, 18 साल को देखो पड़े जवाब से। आत्मा को मांगे कि भाई चाहे कुछ भी हो, मैं तो कोन मानूं ई बात ने, कि कोन माने, कि कोन मानूं। तो महाराज राणी मलियागर का आंचल से दूध की धार चाली, दोनी भायां का मूंडा में चलेगी। आप समाज दरबार में ताळी बाजगी, सभी लोग बाग देख कर कहते कि महाराज थे कयां बावळा हो रहा हो? या थांकी माँ की जाई बहणी छे, मैं छोटी सी ने खुद देखे जाए ना जाए। थारा दोनी बहन भाई बरबर बा थार मिल रिया छे, लेकिन बाई थारे में काई बिको पड़गो? जीजाजी कोड़ छे? लेकिन बीरा, थारा जीजाजी तो गंगा जी में बहगा। अब साहब राजा दुम्बरपाल आपका नौकर चाकरां ने देश विदेशां के मायने भेज दिया, बिने हेरबा ताई ने, और बा बंडे जेल में पीसणा पीस रियो छो। अब साहब कई दिन बीतगा रहता रहता, एक दिन आधी रात का समय के मायने वो दोनी नणद भोजाई राणी मलियागरी और राणी किनकावत महल में सूती छी, बी जेल के पास में महल छो। तो राणी मलियागरी ने चेत हो रात ने, और वह राजा चंद्र सिंह सारी रात सोवे को छो बेचारो। पीसणा पीसतो जावे और रोतो जावे, और रोतो रोतो आपका दुखां ने याद कर कर भगवान ने प्रार्थना सुणा री। तो राणी मलियागरी ने चेत होगो, वो अब आपकी भोजाई ने जगावे छे के भाभी, जेल में जो कैदी रो रियो छे ने, इकी आवाज पहचानिया, कुण छे? हे की बाई जी, थे तो अब आया छो। म्हाने तो कई बरस बीतगा, या तो रोजीना रोज, रोजीना काम छे इको तो। नहीं की भाभी, या थारो नणदोई छे, यानी म्हारो पति। तो देखो राणी मलियागरी काई कही छे भोजाई ने। अरे भोजाई म्हारी, भोजाई म्हारी, बंद जेल के माई, बिखा को गाणो गायो ये थारो नणदोई। भोजाई म्हारी, बंद जेल के माई, बिखा को गाणो गायो ये थारो नणदोई। भोजाई म्हारी बंद जेल के माई, भोजाई म्हारी बंद जेल के माई, बिखा को गाणो गायो ये थारो नणदोई। हाय थारो नणदोई भाभी, थारो नणदोई। थारो नणदोई भाभी, थारो नणदोई। हे भोजाई म्हारी, भोजाई म्हारी, बंद जेल के माई, बिखा को गाणो गायो ये थारो नणदोई। भोजाई म्हारी बंद जेल के माई, बिखा को गाणो गायो ये थारो नणदोई। बिखा को गाणो गायो ये थारो नणदोई। भोजाई म्हारी बंद जेल के माई, बिखा को गाणो गायो ये थारो नणदोई। और साहब राणी रात ने खड़ी होगी महल में से और बी जेल में जा री छे। तो राजा चंद्र सिंह तो चाकी पीस रियो छो और जेल में जार भागर गळा के बांगड़ी भर ली राणी। राजा चंद्र सिंह आंख खोल देख्यो, हे तो घबरा गयो, हे भगवान, आपणे कोई सपनो तो ना रियो, काई चक्कर पड़गो। या राणी कोड़ा से आगी। और बठीने वा राणी किनकावत जार आपका पति ने जगावे छे राजा दुमरपाल ने कि महाराज, थाकी बहन का लक्षण देख ल्यो थे। वा जो वा भैंसा को चोर छो कुण? जेली, जिका गळा के बांगड़ी भर राखी छे। और आपां राजा महाराजा छां, आपणे कुळ के दाग लाग जागो। थे चाल देखो काई हालत कर राखी छे। तो महाराज राजा दुमरपाल आपका सिपाही ने साथ में लेर, तलवार हाथ में लेर जेल में चल दियो। जार खूबी समझाई के ले भाई, आपणा कुळ के दाग लाग जागो और तू इका गळा की बांगड़ी छोड़ दीजे। नहीं की बीरा, या गळा की बांगड़ी जदी छूटेगी, जद तू इने थारा मन के मायने थारो जीजाजी मान लेगो न जणा। तो महाराज इतरो हठ देख राणी को, और वो सिपाही कहे छे राजा ने, कहते महाराज, म्हे नी का जाणां इने। भाई ने गिरफ्तार कर, म्हे तो ले आया पकड़ रे। या रूपा बणिया की भैंसा ने लेर गयो जे चोर छे। म्हाने तो यां लागे छे, कि म्हारो बेटो काई न काई तंत्र मंत्र जाणे छे। जो काई न काई मंत्र घुमा दियो थाकी बहन माळे, जिससे अतरो हठ कर राखी छे। तो कहते भाई अब काई वे? कहते म्हे तो इका गळा की बांगड़ी छुड़ावां छां, और थे इको माथो काट दियो, खेल ही खत्म हो जाओ। ठीक है। तो महाराज जबरन से गळा की बांगड़ी छुड़ावे छे और राजा दुमरपाल म्यान से तलवार खेंच ली, वार करवे लाग्यो ने, जी टाइम भगवान आपको चतुर्भुज रूप धार प्रकट होगा बठे ई छे। पाछा से बी तलवार ने पकड़ लिया भगवान की, राजा ठहर जा। पहला तो एक काम करे, 7 बर नाक रगड़ रिंग डोक दे। थारो बणे ऊंचया, थारी काई औकात छे, तू पीसणा पसवा ले री ने मार दे। या तो मैं इका सत्य की परीक्षा लियो छूं। भगवान ने देख और राजा चंद्र सिंह भी हाथ जोड़ खड़ो हो गयो। भगवान देख बोल्या के ले राजन, ई दुनिया के मायने कोई अयां का भगत कोनी म्हारा, जे म्हारा नाम के माळा इतरो दुख सहन कर सके छे। आज जो तू वरदान मांगबो चाहो, जे मांग सके छे। कि महाराज, मैं तो काई कोनी मांगूं। तो कि जब म्हारो या ही वरदान छे, तब तक ये धरती आकाश रहेगो, जब तक थारो नाम अमर रहेगो ई दुनिया के मायने। तो महाराज वे खजाना की कुंची दे दिया, राजपाट वापस मिला दियो। अजी मेल्यो माथा ऊपर हाथ, राज कर ले कूंची महला की। मेल्यो माथा माळे हाथ, राज ले कूंची तू महला की। रहलो नाव अमर दुनिया में, हासी याद घणी भगतां की। रहेगो नाव दुनिया में अमर, रहेगी याद घणी भगतां की। भतीजा भगवान साई पे मेहर गणेश काका की। भतीजा भगवान साई पे मेहर गणेश काका की। पैनी खांडा की धार यार, भगती की जुगती बांकी। पैनी खांडा की धार यार, भगती की जुगती बांकी। अरे एक मिनख्या देखो आई मजो, राम ने भजो रोज यारो। मिनख्या देखो आई मजो, राम ने भजो रोज यारो। अरे भजो रोज यारो, राम ने भजो रोज यारो, मिनख्या देखो आई भजो रोज यारो, राम ने भजो रोज यारो। मिनख्या देखो आई मजो, राम ने भजो रोज यारो। मिनख्या देखो आई मजो, राम ने भजो रोज यारो। मिनख्या देखो आई मजो, राम ने भजो रोज यारो। राधा रुक्मण का भरतार, पार कुण न पायो थारो। कुण न पायो थारो, पार कुण न पायो थारो रे राधा रुक्मण का, राधा रुक्मण का, जय हो राधा रुक्मण का भरतार, पार कुण न पायो थारो। हरे ऊपर ताणी चालणी, नीचा ने परस बछाई रे। अरे बछा दी रे। यूं कहता कानानाथ, अरे चाय पीवा की मन में आई रे या। ऊपर ताणी चालणी रे, नीचा ने तो परस बछाई रे। अरे चाय पीवा की मन में आई, आई रे, ऊपर ताणी चालणी, नीचा ने परस बछाई रे। चाय पीवा की मन में वारी आई रे। अरे आई जे तो आई बरण तीन पलेटा खाई। ऊपर ताणी रे चालणी रे, नीचा ने तो फरस बछाई रे। ओ रे चाय पीवा की आई रे, ऊपर ताणी चालणी, नीचा ने परस बछाई रे। चाय पीवा की मन में वारी आई रे। बोल सत्यवादी राजा चंद की। साहब जी, चाय पिएगी? पिएगी? छोराओ, चाय बना लो। हाँ साहब, 101 रुपया तो हीरालाल जी दरोगाला और 101 रुपया जगदीश जी नांगल चंदेली वाला की तरफ से। बोलो।